कसे कार्यक्रम सुरुवात करू छु। शाबास। चालो। हा, टाळी। पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह बापू भगवान की जय। बोल रक्षमान चैतन्य बाबा की जय। गुरु योगानंद महाराज की जय। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। वाह। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरी नामेरी आज खावा साखर, ए हरी नामेरी आज खावा साखर, पुन्हा येणी आता होटो चक्कर। पुन्हा येणी होटो चक्कर, पुन्हा येणी आता होटो चक्कर। बोलो, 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 राम, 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 हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। गाम आपणो सेरू जन्म गाम, जायरे हमेन वो मृत्यु गामेन। वाह। बोलो, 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 राम, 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 हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। राम, हरे राम, राम राम, हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। तारे कन प्रभु करू अरदास, आजो आजो प्रभु रंग बरसाद। आजो आजो प्रभु रंग बरसाद, आजो आजो प्रभु रंग बरसाद। राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। तारे कन प्रभु करू अरदास, आजो आजो प्रभु रंग बरसाद। आजो आजो प्रभु रंग बरसाद, आजो आजो प्रभु रंग बरसाद। बोलो, बोलो, राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। असे प्रकारचे सज्जनो, जीवनेर माई, जगेर माई जरी हिंडे तरी तमने काई लाभ वेवाळो छेनी। कोनी। वा। म बी कती हिंडो तो कती लाभ वेवाळो छेनी। तुझ आहे तुझपाशी परी तू जागा चुकलासी। वा, वा, वा। हो। धन जर कमाय तो मनख्या श्रीमंत बण जावच। मन जर आछो रखाडे तो संत बण जावच। अन तन जर आछो रखाडे तो ऊ शरीर मनख्यारो धष्टपुष्ट रच आणि ऊ ठोकर मारतानी पाणी काढेर ताकद वोरे कन रच। तन, मन आणि धन हे तीन वात आपणे कन छ। ये कोई नैसर्गिक देवाण छेनी, ई काई भगवंतेर देवाण छेनी। आपण मेहनत करिया तो आपण बालबच्चान आपण सवार सक्षम बणाया। हा। आपण बालबच्चार आपण आछो विचार, आछो घर बंधाया। वा, वा, वा। आपण खेतवाडी लिया, जर आपण मेहनत किदे तो, हा। हो। तो मनख्या श्रीमंत बण जावछ। हावा। मन जर आछो रखाडे। हा। शेजारीती आछो। हा। तांडेवाळेती आछो। हा बोनी। सासरवाडीती आछो। हा। जठाणी दरवाणीम आछो। हा बा। सासू बोडीम आछो। हाई मन, मन, मन। मन। ई मन जर आछो रो। रो। तो संत तो कोनी पण मनख्या, मनख्या बण जावच। हावा। और कोई वर हकारच। मन आछो चाय मनख्यारो। हा। हाई मनच पूर्ण शरीर कंट्रोल करच। करच। पण मन आछो रखाडे करता कत जावू लागे? सत्संगे माई। सद्गुरु सरीखा असता पाठी राखा. इतराचा लेखा कोण करे? अरे राजाची कांता काय भीक मागे, ओ राजा कन मांगेती काई आपणो जीवने आपण भूक भजेवाळा कोनी। बोलो बे। ओ राजा कन जर मांगेती आपणेन डिलेन कपडा दे दिया। हावा। 1000, 10,000 रुपया दे दिया। हा। पण गुरुदेवे कन जर गे, हा, तो गुरुदेव काई करिया? काई रा? जीवनेर नैया पार धरले जाय। हावा। आपण का छा? हा। घरेर माई एक मनख्या जर आछो वागो, वागो। तो सात पिढीरो वळण लगान चलो जावच। हावनी। आणि एक मनख्या घरेर माई जर खराब वळणेन लागो, लागो। तो ओर पिढी बर्बाद वे जावच। हावनी। 250, 250, 250, 300-300 एकरेवाळ झिरो वेन बेसगे, झिरो। झिरो। कशे कारण? हा। काई कारण? संगत। बरो कारण एकच छ, हा। संस्कार आछे लागे कोनी। लागे आणि कोनी। संस्कार लागे करता, हा। सद्गुरुर संगत करा। गुरुदेव प्रणाम तारे चरणेमा। मारी नैया डुबरी अज्ञानेमा। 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 श्रीराम शेषराव जाधव एरे सामती 51 रुपया दिनो, जेर बद्दल धन्यवाद। धन्यवाद सेवालाल महाराज सुखी रखाणु करताणी। गुरुदेव प्रणाम तारे चरणेमा। मारी नैया डुबरी अज्ञानेमा। वा, वा, वा। ओ गुरुदेव कदी भीक मांगला रे। वो आपणेन डिलेर कपडा कोनी द्याळो, चांदी, सोनो, रुपया काई देवाळो कोनी। कोनी। पण एक नामेर चीज द्याळो छ, वोर नाम छ संस्कार। हावा। वोर नाम छ संस्कार आणि उ संस्कार धन जर मनख्या कन मळगो। मळगो। तो तांडेरो उद्धार करजे एकच मनख्या संस्कारित रो तो। हावा। एकच मनख्या। एक ईश्वर सिंह बापू समाजेर माई आयो। आयो। समाजेर दुर्गंधी काढणा कहो। काढो। एकच। आणि एकच आसाराम बापू आयो। हा। जगे बदनाम वेन चलेगो। चलेगो। पण जीवनेर माई संगत करन आछे की तो बढत बढत बढ जाय। हा। संगत करन बुरे की तो घटत घटत घट जाय। अरे ईश्वर सिंह बापू संत बी छ। हावा। ईश्वर सिंह बापू भगवंत बी छ। हा। ईश्वर सिंह बापू राष्ट्र योगी बी छ। हा। ओन तीन्ही चारी वाते का खली? हा बने। ओर काम आछे छ महाराज। हा। मनख्यार नाम पाळणा के श्रीराम जर काम बरोबर न विय। हा, हा। तो ओर नामेर बदनाम वे जाव छ। हावा। नाम ईश्वर होय, ईश्वर्या वेतो ईश्वर सिंह वेगो। हावा। सेवा सेवाज वेतो पण सेवाती भाया वेगो। हा। तू जीवनेरे माई संगत करो, करो बाबा। हावा। आणि जीवनेर भलो वे जाय करन साधू संत के लाग। हा। गुरुदेव प्रणाम तारे चरणेमा। नैया डुबरी अज्ञानेमा। म भिखारी आयो तारे द्वारे पा। हात पकड मन लेल तीरे पा। मारो भरोसो छ तमारे पा। हा बा। बेटीर बाप सगाई कर। सगाई कर राख। जोगवाड्यारो छोरा छ न माळेगामेर छोरी छ। माळेगामेर छोरी। छोरी छ। हा। जोगवाड्यार छोरा देखेन आयो। आयो। छोरी एक लोटा पाणी भरन दे नाकी। दे नाकी। छोरा चलेगो होटो। हा बा। घर आन केदो, जोगवाडे मन छोरी पसंद छ। छ। बाप सगाई कर नाको रे। हा बा। बेटीर फक्त एकच विश्वास छ। हा। की मन जोगवाडेम देरे छ। हा बा। ओरो घर कोनी दिठी। हा, हा। ओरो दार कोनी दिठी। हा। ओर सासू कोनी दिठी। हा। ससरो कोनी दिठी। शाबास। तरी ओरो विश्वास छ की मन वत देवाळ छ। हा। अन मारो मालक कुण छ? हा। आय जको छोरान एक लोटा पाणी दिनी, ऊ मारो मालक छ, ऊ मारो मालक। अन ओ मालकेर विश्वासे पर ऊ आता चली आवच महाराज। तो ऊ आता नांदन वत आवच। पच आपण जब आपणो घर कोईतरी अलग छ, आपणो मायरो कतीतरी छ, आपण सासरे मार बेठे छा। वो दुनिया मेरा बाबुल का घर है, ये दुनिया है ससुराल, घर जाऊं कैसे, बाबुल को नजरें मिलाऊं कैसे, लागा चुनरी में दाग। हो, आपण बी सासरवासी छा, आपण बी आपणेन बाप मेलो छ सासरे मा, आपणेन सासरो खेवेर छ, तो ए चमड़ी रूपी चादरेन डाग न लाग, येन जतन रखाड़ा, येन सांभाळ करा, येन क्रोधेती बचाला, येन अहंकारेती बचाला, येन व्यसनेती बचाला, येन विकारेती बचाला। आणि ई बचाताणी थोडा दन रेवाळ मेहमान आछो जीवन जगन चले जावा रे। ओरे करता सद्गुरु संगत करला आणि जीवनेर बेडो पार करला करन के लाग। गुरुदेव प्रणाम तारे चरणे मा। शाबास। अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावे जन जड जीव। कृपाळू सज्जन, तुम्ही संत जन। ये व्यासपीठे परती हमारो गुरुबंधु हरिभक्त परायण शिवा महाराजेंदुन मारो जय सेवालाल केतो ह्यो कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हो, करताणी जीवनेर माई अवतार लिदे तम गोरू कारण, गोरू कर अवतार लिदे। संताची विभूती जगाचे कल्याण। करताणी जीवनेर माई महाराज संत कुण वछ? आत्मज संत छो माय बाप। ज्ञान गुरुदेवेर कन जायती काई कळच। संत संगत केल्याने काय होते, तर जन्म मरणाचे फेरे चुकते. फेरे चुकते. विनायक बंशी राठोड, ये हमार जय हे बापू, ओंधुर सुपुत्रेरे सामती 51 रुपया मळे, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। जीवनेर माई भियाव, संत संगत केल्याने काय होते, तर जन्म मरणाचे फेरे चुकते। पण आपण मरेवाळ कोनी काई, आपण संत संगत किदे तोय मरेवाळ छा। वा, वा। आपण काशी, प्रयाग, तीर्थ, सारी हिंडे, छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद जरी वाचे तरी मरण चुक्याळोच काई? बस तो जल्दी कोनी। पण साधू संत केमेले छ, ओर माईती मार्ग काढमेले छ। जब तू आया जगत में, लोक हंसे तू रोया, ऐसी करनी कर चले, तुम हंसे जग रोया। वा, वा, वा। जगेर माई सारी जग रोतो जर विय न आपण जर चले गे महाराज, तो हानू समज लेणो हाई मनख्या मरोच कोनी, हाई जिवंतच छ। छ। ईश्वरसिंग बापू चले गे शरीरेती पण आज जिवंत छ। महात्मा गांधी चले गे पण जिवंत छ। वसंतराव नाईक चले गे पण आज विचारेती जिवंत छ। गजानन विनायक राठोड, हमार बापूरो मोठो पोतो, एरे सामती 21 रुपया मळे, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज सुखकर खाणू करताई संत संगत केल्याने काय होते विषय पर बोलेर छ महाराज। हा। जे संत संगत कळगी, ओन ज्ञान कळगो। कळगो। ओन मरण कळगो। कळो। ओन जन्म कळगो। हा वा। ओन शास्त्र कळगो। हा। ओन भगवंत कळगो। कळो। ओन सारी शे कळगो। हा वनी। जेर कन ज्ञान छ ओर कन। अन जेर अज्ञानेम जीव डुबरो छ। हो ना। ओर कन काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार ए छो विकार ओरे कन जरूर छ। हा वा। ऊ अज्ञानेर माई जीवन चलो जावच। हा। अहंकारी जीवन चलो जावच। हा। पण जे छो लोक जर विय, तो डाकू पेक्षा महा डाकू छ। हा। कत लेजान घालले जर मेळ लागे कोनी द महाराज, तो वाटरो है की म घणो मस्त छू काई को। हा। दुसरेर केरीतरी निंदा करना कुछ मनेन समाधान मळ जावच। हा। पण ओ निंदारो पराभव तोन कधीतरी मळेवाळो छ। मळेवाळो। केरी बांधा धुरिया कोर नाको। हा। लोकुन दाब दिनो मनुष्य बळेती। हा। तोन ठीक वाटिय। पण काही दने मायरो प्रारब्ध तोन भोगू लाग्याळो छ। रावण रामेर सीता लेगो तो। हा। शेवटी रावणेन आनंद वेगो तो, श्रीमत को राम को, काई का? हा। राम को। पण काही दनेर मायर रावणेर दिनो दान वेगो। वेगो रे भियाव। हा। ओरे करता संत संगत करला। करला। ई जीवन बार बार छेनी, साधु संत केमेले छ। हा। क्या किया रे, क्या किया तूने, जीवन गवा दिया, जिनके खातिर महल बनाया, आप जाके जंगल सोया, हवेली छोड़न बथान तोड़न, जाणू लगा एकलेन दुनिया छोड़न, जाणू लगा एकलेन दुनिया छोड़न। हवेली छोड़न, तोड़न, जाणू लगा एकलेन दुनिया छोड़न, जाणू लगा एकलेन दुनिया छोड़न। हवेली छोड़न, तोड़न, जाणू लगा एकलेन दुनिया छोड़न, जाणू लगा एकलेन दुनिया छोड़न। ए, थोड़ी थोड़ी माया थोड़ी, हवेली छोड़न, तोड़न, जाणू लगा एकलेन दुनिया छोड़न, जाणू लगा एकलेन दुनिया छोड़न। दीपक भिया चव्हाण सरपंच एरे सामती 51 रुपया मळे, जेर धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाणू। ओंदुर सातोसात, आई हुई भेट, श्रीराम राठोड एरे सामती 21 रुपया। काई अडचण छे चा महाराज, करताणी एक भजनेर फरमाईश आमेली छ, ऊ भजन।